बिहार में बहार बा, नीतीश कुमार बा, एनडीए के संगे संगे सुशासन सरकार बा। कहाँ बा? बिहार में बा। बॉम्बे में बत्ती गुल, यहाँ बत्ती फूल बा। रोड पीछे गांव तक उड़त नाही धूल बा। गुंडा राज जंगल राज गईल कब के, मजूरव के लइका टाई बेल्ट बांधे गईल स्कूल बा। कहाँ बा? बिहार में बा। कुंवर के बलिदान बा, यहाँ गौतम के ज्ञान बा। जेपी राजेंद्र अस महापुरुष से ही धरती के शान बा। महेंद्र के मधुर गीत मशहूर भिखारी ठाकुर के गान बजान बा। आ मिसिरी घोरल भोजपुरी बोली लोगन के होठे मुस्कान बा। ई कहाँ बा? बिहार में बा। माटी में संस्कार बा, माटी में संस्कार बा। दिले IPS हजार बा। भारत के शान हमर शेरे बिहार बा। बाढ़ से लाचार बा, इ तो कुदरती मार बा। आ दुनिया से ज्यादा यहाँ कोरोना में सुधार बा। ये कहाँ बा? बिहार में।